पटना के घाटवा पकोसिया भराइब अर्घ दिवाइब हो। पटना के घाटवा पकोसिया भराइब अर्घ दिवाइब हो। पिया जी के लागी नौकरिया तमुआ तनाइब हो। सारा परब के सामानवा यही सोच सोच हमर डरेला मानवा। कैसे जुटाइब सारा परब के सामानवा यही सोच सोच हमर डरेला मानवा। केरा के घबधिया से घाटवा सजाइब झालर लगवाइब हो। उखिया के बहंगी मंगाइब दौरा सजाइब हो। पिया जी के लागी नौकरिया तमुआ तनाइब हो। जय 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 छठी मैया जय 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 माँ। जय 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 छठी मैया जय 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 माँ। पुराई द गोसैया हाथ जोड़ जोड़ राउर परतानी पैया। मनवा के लालसा पुराई द गोसैया हाथ दूनो जोड़ी जोड़ी परी राउर पैया। नारियल ढकनी दौरा सजाइब ठेकुआ पकाइब हो। कौशल हल चल के बोलाइब भजन गवाइब हो। पिया जी के लागी नौकरिया तमुआ तनाइब हो। पटना के घाटवा पकोसिया भराइब अर्घ दिवाइब हो। पटना के घाटवा पकोसिया भराइब अर्घ दिवाइब हो। पिया जी के लागी नौकरिया तमुआ तनाइब हो।